काबर कि दर्शक मन बहुत इंतजार में बैठे रहिथे आप मन के कोई भी वीडियो, कोई भी सॉन्ग, कोई भी, मतलब कोई भी अपडेट के लिए आप मन के। संगवारी हो, सबसे पहले तो आप सब से माफ़ी मांगना चाहूँ कि दिवाली वीडियो के बाद मोर वीडियो नहीं आए हे और बहुत जल्दी कुछ तड़कता भड़कता लेके आने वाला हूँ। अभी तो छट्ठी नहीं होय हे, ओकर नामकरण नहीं होय हे, लेकिन बहुत कुछ एकदम नया देखे बर मिलही आप मन ला। तो फिर एकदम रेडी रहू और मया बरसाए बर सकल के रखे रहो बस। मैं एक्टर हरों, मैं ही हाँ मेकअप मैन, मेकअप तो नहीं करों कभू। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन देखत हो अभी सीजी नरेश यूट्यूब चैनल, जो बहुत ही छत्तीसगढ़ के खास खास खबर लेके आत रहिथे, फिल्मी दुनिया से हमर कलाकार मन के खबर लेके आत रहिथे। तो संगवारी हो, यूट्यूब चैनल ला कुछ भी हो जाए, कुछ भी हो जाए, तुमन कहीं करो मैं नहीं जानों, तोड़ो फोड़ो मोबाइल ला, लेकिन तुमन सब्सक्राइब कर दो, प्लीज सब्सक्राइब कर दो, ताकि आप मन ला हर अपडेट मिलत रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो आप मन देखत हो आप मन के अपन यूट्यूब चैनल जेकर नाम है सीजी नरेश। और संगवारी हो, जैसे कि मोर साथ में देखत हो आप मन, आप मन के चहेता सुपरस्टार, आप मन मया दुलार आशीर्वाद देत हो। टिकटॉक में ओला बहुत सारा प्यार दे हो, ओखर बाद ओहा इंस्टाग्राम में भी आप मन ला मनोरंजन करथे, साथे साथ सीजी की वाइन, ये ओखर चैनल ला तो आप मन जानतेच हव। और हाल ही में 1 मिलियन सब्सक्राइबर कंप्लीट करिस हे। साथे साथ भाई के, अमलेश भाई के फिल्म आवत हे, तो आप मन ला थिएटर में जरूर जाना है। और आज हमन ह ओखर ले गोठ बात करबो और अमलेश भाई हमर चैनल में दूसरइया बार आवत हे, तो ओखर बर तहे दिल से धन्यवाद। अमलेश भाई, आप मन के सबले पहली आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर सीजी नरेश चैनल में। बहुत बहुत धन्यवाद, सीजी नरेश वाले भैया। जी, जी। सबसे पहले सब्बो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो अमलेश भाई, बतावा ये कि आप मन के जो फिल्म आथे ओकर का नाम है और आप मन के कैसन हा कैरेक्टर है, आप मन का कुछ करत हो ये फिल्म में, दर्शक ला का कुछ देखे बर मिलही? संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ कि ये फिल्म बनत हे गोल्डन ड्रीम प्रोडक्शन के तले, जेकर डायरेक्टर हावे प्रणव दादा, और जे कई ठा सुपरहिट फिल्म दे हे छत्तीसगढ़ी में। अभी जे फिल्म आथे जेकर नाम है डार्लिंग प्यार झुकता नहीं करके। और संगवारी हो, आप मन ला बताना चाहूँ कि मैं हा हीरो के दोस्त हवों फिल्म में। जी। मैं पहले से शहर में पढ़ाई करत रहथों, फिर हीरो आथे तो फिर हमर रूममेट हरन और साथ में कॉलेज जाथन आथन और पूरा फिल्म में यही हम हवन और बीच बीच में कॉमेडी हमर बहुत सारा। मनोरंजन करना है बोले तो। मतलब कॉलेज के फ्रेंड होथे तो मतलब समझा दो आप मन कि कॉलेज में कैसे मस्ती होथे और पढ़ाई कैसे होथे ओखर हिसाब से ये हाँ। फिल्म। अच्छा, ये फिल्म में आप मन हा एखर पहली तो ऐसे छोटे मोटे करे रहे हो, है ना? अलग अलग शॉर्ट शॉर्ट में। हाँ। ये फिल्म में पूरा लगभग आप मन अभी एक प्रकार के एंट्री करे हो। ये आप मन के पहली फिल्म। पहली फिल्म है। तो कैसे लगिस आप मन ला ये फिल्म में, एक सुपरस्टार है यहाँ और सुपरस्टार हीरोइन है, तो इखर में संग काम करके आप ला अनुभव कैसे रहिस? मैं तो बहुत ज़्यादा एक्साइटेड रहे हूँ कि फिल्म अगर मोर पास बात आइस तो। जी। काहे जो हमन बहुत पहले से देखत आथन, जिकर मन से सीखत आथन, हीरो हीरोइन कथन, जी। तो फिर ओकर मन सन काम करे के मौका मिले तो कौन एक्साइटमेंट नहीं होही। जी, तो फिर वही हालत रहिस अपन के भी। और संगवारी बहुत ज़्यादा अच्छा लगिस फिल्म में काम करके और सबो कुछ से बहुत कुछ सीखे बर मिले हे और बहुत मजा आइस हे। अब फिल्म भी बहुत ज़्यादा तगड़ा बने हे और बहुत मजा आही आप मन ला देखे में। अच्छा अमलेश भाई, एक चीज़ जानना चाहत हूँ मैं कि आप मन जैसे वीडियो बनात हो, है ना, यूट्यूब के लिए वीडियो बनात हो, तो वो में के जो काम होथे और फिल्म लाइन के जो काम होथे, वो में दोनों में कैसे आप मन देखत हो? फर्क हाँ। का है, कैसे टाइप के काम होथे, ओखर अनुभव के बारे में बताओ आप। बिल्कुल। मैं तो बताना चाहूँ कि मोर जो वीडियो बनथे और सीजी के वाइन्स में जितना वीडियो आथे ना, वो सिर्फ अकेला मैं काम कर रहथों। मैं ही कैमरामैन हरों, मैं ही एक्टर हरों, मैं ही हाँ मेकअप मैन, मेकअप तो नहीं करों कभू, लेकिन सब कंटिन्यूटी वगैरह वगैरह सब ला मोही ल देखना रहथे। लेकिन फिल्म में पूरा सिस्टमेटिक काम होथे, लाइट मैन अलग रही, कैमरामैन अलग रही, हर चीज़ के मेकअप मैन अलग रही, तो फिर एकदम सिस्टमेटिक और अपन काम ला हाँ, अपन तरीका से अपन तरीका से बहुत बखूबी निभाथे और टाइम के कीमत बहुत ज़्यादा समझथे। तो बहुत ज़्यादा अच्छा लगिस वहाँ काम करके मोला। जी। अच्छा अमलेश भाई, एक झन दर्शक मोला बहुत पहली कमेंट्स करिस आपके वीडियो ला देख के कि अमलेश नागेश ह के झन हवय भाई, वो तीन चार झन हे, वो कैसे टाइप के हे, कौन कौन हे, मिलाते कभी ऐसे करके। तो वो भाई ला, ओखर क्वेश्चन ला आप थोड़ा सा सॉल्व करके। हाँ, बिल्कुल भाई, नमस्कार, जय जोहार आप ला। पहली तो संगवारी, मैं तो एके झन हरों और मोर कैरेक्टर जितना भी मया देथो, तेकर से तो ज़्यादा बाढ़ गए कैरेक्टर मन ह। तो अमलेश और नागेश में बहुत झन कंफ्यूज रहथे, तो अमलेश मोर नाम हरे, नागेश मोर सरनेम हरे, ज़्यादा कंफ्यूज मत होए करहू। और जो कोयतूर करके लिखता अच्छा, कोयतूर। कोयतूर। कोयतूर, जो हमन आदिवासी हरों मैं हा, तो कोय मतलब कोया मतलब होथे प्रकृति, तूर मतलब पुत्र होथे, अच्छा। बेटा। तो मैं प्रकृति के पुत्र ऐसे टाइप के, तो कोयतूर अमलेश नागेश, प्रकृति पुत्र अमलेश नागेश। और हाँ। और दर्शक मन के तो मया दुलार हर नाम में भर भर के आथे। और अच्छा, आप मन एकर अलावा अभी अउ कौन कौन सा कोई प्रोजेक्ट आपका देखत हो? काबर कि दर्शक मन बहुत इंतजार में बैठे रहिथे आप मन के कोई भी वीडियो, कोई भी सॉन्ग, कोई भी, मतलब कोई भी अपडेट के लिए आप मन के। संगवारी हो, सबसे पहले तो आप सबो से माफ़ी मांगना चाहूँ कि दिवाली वीडियो के बाद मोर वीडियो नहीं आए हे और बहुत जल्दी कुछ तड़कता भड़कता लेके आने वाला हूँ। अभी तो छट्ठी नहीं होए हे, ओकर नामकरण नहीं होए हे, लेकिन बहुत कुछ एकदम नया देखे बर मिलही आप मन ला। तो फिर एकदम रेडी रहू और मया बरसाए बर सकल के रखे रहो बस। आप मन ला बहुत जल्दी पता चल जाही। अगले महीना के 10 तारीख से मोर शूट लगने वाला है। छत्तीसगढ़ के अलग-अलग जगह में शूट लगही और कुछ सीरीज टाइप के बनने वाला है मोर वीडियो में। पहली बार जितना कैरेक्टर है वो सब ना पहली बार घर से निकलही। इतना दिन ले घर में धमाल मचात रहिन हे, तो पहली बार छत्तीसगढ़ के अलग-अलग जगह में जाकर शूट करहूँ, तो फिर ज़्यादा इंटरेस्टिंग तो लगत है मोला खुद ला कि ज़्यादा मज़ा आही करके, लेकिन जनता ऊपर हावे कि कितना मया दुलार देही, ओकर हिसाब से मोर सीरीज आगे बढ़ही, तो बिल्कुल रेडी रहू। तो संगवारी हो, आप मन ला बहुत अच्छा खुशखबरी हमर चैनल के माध्यम से अमलेश भाई बताइस हवय, है ना। तो अलग-अलग जगह में जाही तो आप मन ला वो समय आप मन से मिले के मौका भी मिलही और साथे साथ एक नवा चीज़ मिलही, जेन हा घर से बाहर हट के एक अलग लोकेशन में ये शॉर्ट वेब सीरीज जो भी कहना चाहूँ। जी। संगवारी हो, मोर अलग-अलग शूट करे के कारण ये हवे कि मैं अलग-अलग जगह में आज के डेट में छत्तीसगढ़ में बहुत सारा कलाकार हवे, तो मैं सबसे धीरे-धीरे बात करे हूँ तो फिर पता चले सब काम करो बोले हे। तो मोर टारगेट यही हवे कि मैं जितना भी हमर कलाकार हवे, जो नवा-नवा हमर युवा साथी हे, ते मन ला मोर वीडियो में आ सके, मोर मदद कर सके, एकर सेती मैं अलग-अलग शूट करत हूँ। जैसे कि बिलासपुर में अगर शूट लगाहूँ तो बिलासपुर के जितना भी कलाकार रही, जे मन काम करना चाही, जबरदस्ती नहीं करूँगा अगर साथ, उकर मन साथ में काम करहूँ, ऐसे मोर टारगेट हवे। तो फिर सबो झन के मया दुलार मिलत रही सबो झन। अउ एक चीज अउ कहना चाहत हूँ अमलेश भाई, मोला भले डायलॉग मत देबे, डायलॉग बोले नहीं आए, लेकिन मैं एक पैर में से खड़े हूँ, जब भी मोला याद करबे, मैं बुला जाबे। बिल्कुल, बिल्कुल। और महूँ कलाकार हूँ, है ना, तो ऑन the video बोलत हूँ मैं, तो ओखर बर तो मैं तो सौभाग्यशाली मानहूँ कि अमलेश भाई सीजी वाइन में मैं काम करे के मौका मिलही मोला। तो संगवारी हो, ये रहिसे अमलेश भाई, जेन हा बहुत कीमती समय निकाल के, अभी प्रमोशन चलत हे, तो कीमती समय निकाल के हमर सीजी नरेश यूट्यूब चैनल में आइस हे, ओखर लिए तहे दिल से धन्यवाद, बार बार धन्यवाद। और अइसने हे बीच बीच में हमन अपडेट देते रहिबो और अमलेश भाई से हाँ, तो संगवारी, आप मन ला बताना चाहत हूँ कि 3 दिसंबर के आथे डार्लिंग प्यार झुकता नहीं, छत्तीसगढ़ के बहुत सारा सिनेमा घर में, तो बिल्कुल जाहू और आशीर्वाद दहू, अपन मया दहू, ताकि फुल सपोर्ट मिल सके छत्तीसगढ़ी इंडस्ट्री ला। और संगवारी हो, महूँ आहूँ आप मन सन देखे बर, तो बिल्कुल मया दुलार एक बार दे के कोशिश करो सबो कोई। और बस देखत रहो सीजी नरेश यूट्यूब चैनल, हर फिल्म के जानकारी आप मन ला मिलत रही। साथ में देखो मोर यूट्यूब चैनल, मोरो सीजी के वाइन से। तो संगवारी हो, सीजी के वाइन ले सब प्लीज, प्लीज, प्लीज कृपया करके सब्सक्राइब करहू, जेन जेन नहीं सब्सक्राइब करे हो तेन तेन, और सब्सक्राइब कर रहे हो तेन हा कोई बात नहीं है, टेंशन मत लो। अच्छा, एक चीज और लास्ट में और पूछना चाहता हूँ, डार्लिंग प्यार झुकता नहीं, तो प्यार ह तो झुक जाथे, तइसे लगथे मोला, एकर बारे में थोड़ा सा बताते हो। ऐसे लगथे कि प्यार नहीं झुकाय। ददा दाई मन खूंखार होथे, तो प्यार ला झुका देथे ना। हाँ, ये संगवारी हो, ये सब चीज़ तो मैं भी एक्सप्लेन नहीं कर सकूँ आप मन कर। आप मन अगर ये चीज़ समझना चाहते हो तो फिल्म देखो, आप मन बताओ कमेंट में, मोर चैनल में कर दो, सीजी नरेश के भैया में कर दो, या फिर कुछ में भी कर दो, लेकिन हमर तक पहुँच जाना चाहिए कि प्यार झुकिस कि नहीं, तेला आप मन बताओ। तो संगवारी, ये आप मन बर सस्पेंस है कि प्यार झुकथे कि नहीं झुकाय, एखर बर आप ला देखे लगही फिल्म डार्लिंग प्यार झुकता नहीं। जय जोहार, जय छत्तीसगढ़।